बहुत ही खुशी लग्गा लगी कि इन्ना सचमुच स्कूल नू जो ख़द्दर पढ़ा लिक्कनर इन्ना, एन्देर नामे का आयो गही? सहोदरी देवी। हाँ, तो नीन अपना परिचय तेंगा और अदिक बाद थोड़ा सा संदेश चिआ कि निंग्है स्कूल नू ख़द्दर इन्ना ढेर बग्गे बढ़र कानर और बहुत ज्यादा ख़द्दर इन्ना ननर, तो बहुत ही दव लग्गा लगी, बहुत ही खुशी लग्गा लगी रई। तो नीन एकासे संदेश चिआ बेद्दल अदिन थोड़ा सा नीन अपना परिचय तेंगा। एंग्है नामे हिके सिलिना उराँव तली, एंग्है पद्दा शिवनाथपुर डहुटोला। इतंगली चितरंजन बाबा झंडा चिचकाचस, आस गही आशीर्वाद नू ढेर बग्गे ओन साल नू ख़द्दर बढ़रर केरर, औंगे और एम इदना हूँ मिहकादम और नना चिआदस, आस गही आशीर्वाद बहुत बढ़िया मंजा। और होरमा ख़द्दर गे एन कुँड़ुख़ ती लूर बुद्धि 12 मास गही डंडी नला गे बेचा गे सिखाबआदन और होरमारिन बेचा नला गे हूँ सिखाबआदन। दव कुन चितरंजन बाबस गही आशीर्वाद तुरु एम्है लूर कुड़िया बढ़िया से चलरआ लगी रई। जय धर्मे। एड्रेस तेंगा। एंग्है नामे सिलिना उराँव। एंग्है उर्बस गही नामे करमचंद उराँव। एंग्है पद्दा शिवनाथपुर डहुटोला, थाना सिसई, जिला गुमला, राज्य झारखंड। तो ई मया गर्दन स्कूल चलबआ लक्कनर, असन धरम आयो गही रूप नू बरचकी रई पिंकी धरम आयो, एन खुद सतमार दसे चितरंजन उराँव और ई सबिता उराँव और रत्नी उराँव और ई ख़द्द ख़र्रा एदा कितना बढ़िया से होरमा ख़द्दर सब खुश हक तूने? खुश हक कि नहीं? का का मिलल खा पिए ले? कोनो मिलल कि नहीं मिलल? बता दो, क्या क्या मिलता है? मिलता है ना? क्या नाम है? दिव्या कुमारी। दिव्या कुमारी। निंग्है बाबू एन्देर नामे को? करमचंद उराँव। हाँ, और निंग्है मइय्याँ? संगीता उराँव। एन्देर नंद पढ़तादी सन्नी? कितना दिन से पढ़ाती है? 2 साल मंजा एंग्है। 2 साल मंजा केरा। ईद मास्टर हिकनर, टीचर हिकनर, ईद बहुत ही सुंदर स्वभाव से ई ख़द्द ख़र्रन पढ़तालनर और बहुत ही बढ़िया लग्गी। और इसन जो मेन प्रिंसिपल रअस नम्है करमचंद बाबस, आसिन बओन कि नीन थोड़ा सा संदेश चिआ। एन सहोदरी देवी पब्लिक स्कूल शिवनाथपुर डहुटोला नू दव कुना नाम स्कूल गही नींव खुलका तलक दव कुना अक्कुन ख़द्दर जुटरानर, शुरू साल मंजका रहचर 70 गो, फिर दूसरा साल मंजर 180 गो, फिर अक्कु मंजर केरर तीसरा साल नू 250। दव कुना नाम शिक्षा चिआ लगदत औंगे ख़द्दर हूँ बढ़रानर। और इसन हॉस्टल हूँ रई, दव कुना ख़द्दर इसन बेचनर नलनर, पढ़ाई मनी, कोचिंग मनी, हुरमी मनी। और नम्है एड्रेस हिके सहोदरी देवी पब्लिक स्कूल, शिवनाथपुर, डहुटोली, सिसई, गुमला। और संपर्क नंबर 8340304441। बहुत ही बढ़िया, ये संपर्क ननके ख़द्द ख़र्रन पढ़ता के नम्है स्कूल लिखो, नम्है कुँड़ुख़ स्कूल लिखो, बिनती भजन और हर प्रकार की जो धरम आयो रअनर ईर डंडी हूँ तेंगना। तो अक्कुन प्रार्थना ननो। हाँ। होरमम सहोदरी देवी पब्लिक स्कूल की प्रांगण नू शक्तिशाली सरना झंडा इजता लगदम। ई सरना झंडा ती स्कूल ता होरमारिन, ख़द्द ख़र्रारिन, उल्ला माख़ा एक ननके, एम अक्कुन प्रार्थना नन्नन ती, मुन्द बारे धरती आयोन ती आशीर्वाद नेआलदम। हे धरती आयो, तरक्की, उन्नति नना गे महान आशीर्वाद चिके। जय धरती आयो। तो सब धरती माँ को प्रणाम करो। चलो खड़ा हो जाओ, दोनों हाथ को जोड़ो, आँख बंद करो। सभी के आँख बंद करेंगे। आँख बंद करो बच्चा। और मेरे साथ बोलना, जय चाला। जोर से बोलना, जय चाला। जय सरना। हे चाला आयो। नमा गे दव लूर अकिल ज्ञान बुद्धि चिके। दवले से पढ़ोम लिखोम। एमन एक ननके, सहाय ननके, एम दोनों ख़ेक्खा जोड़ार की, एमा गे आशीर्वाद चिके। जय चाला। होरमा, होरमा, अक्कुन, अक्कुन, संगे संगे, संगे संगे, ख़ेख़ेल पूजा, ख़ेख़ेल पूजा, नना लक्कदम, नना लक्कदम। हे धरती आयो, एमा गे, एमा गे, बढ़िया से, बढ़िया से, पढ़ो लिखो, पढ़ो लिखो, नौकरी चाकरी ननो, नौकरी चाकरी ननो, सफल मनो, सफल मनो, आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। ख़ेख़ेल पूजा एम नना लगदम धरती आयो। ख़ेख़ेल पूजा एम नना लगदम धरती आयो। ए धरती आयो, ए धरती आयो। ए धरती आयो, ए धरती आयो। एम होरमा मिली जुली। एम होरमा मिली जुली। आरती पूजा नना लगदम, नना लगदम। आरती पूजा नना लगदम, नना लगदम। धरती आयो। धरती आयो। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। अम्म चिअर की सिंदूर चिआ लगदम। अम्म चिअर की सिंदूर चिआ लगदम। सिंदूर चिअर की पूँप चिआ लगदम। सिंदूर चिअर की पूँप चिआ लगदम। चिअर की तिख़िल चिआ लगदम। पूँप चिअर की तिख़िल चिआ लगदम। आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। एम होरमा मिली जुली। एम होरमा मिली जुली। शक्ति झंडन इजता लगदम चाला आयो। शक्ति झंडन इजता लगदम चाला आयो। एमा गे उल्ला माख़ा एख़ ननके। सब बोलना जोर से, है ना? उल्ला माख़ा एख़ बोलना। जय चाला, जय सरना, जय धर्मेस। चल पर चाचा, मंदर के चल पर चाचा। गाड़ी लगा।